फद्दू मान गए के? जब एक बार कह दी, बार बार में किमे घणा स्वाद आवे है? जब ना ब्योंत था तो रिश्ता करणा जरूरी था? और फिर रिश्ता करा थे तो अपने कैसे देखा है ना, सपने तो उनने ले लिए महलां के, और चोथ मारा वे झोपड़ियां में। हाँ तो धर्मशाला खोल रही हूँ मैं। ब्याह तै पहले जब न्यू कह दी थी अक 10 लाख रुपये चाहिए, मैं ल्याऊं कोन्या। 10 लाख रुपये हों तो मेरे धोरै फोन कर लेंगे, अर ना तो रहण देंगे। घरां बैठे तलाक करवा दूंगी। आड़े ती तो उनकी छोरी नै आण भी कोन दूं। अर तू बिचौलिया है ना, तन्नै लपेटूंगी पहले तो। जब तन्नै जाथर देख लिया था उनका, तो आड़े रिश्ता लेकर आणे इसी तीसी में आया था तू। अर तन्नै पां पै पां धर के पाड़ दूंगी, समझ गया? मेरे आगे एक्टिंगबाजी नहीं, इतनी ए बात नै समझ जाइए और समझा दे तेरे उन ताईं जिनकी तू हमरा भरा है। पंगे नहीं। और काट फोन नै। हाँ, बड़ा गौर तै सुणै है। के चाहिए? किमे ना माँ। उठ, खड़ा हो, चल। काट दिया ना फोन। मेरे जैसे थी। अक या लुगाई बात कोनी करे। मैं तो किते जोगा कोनी छोड़्या। चाचा, के करां, पहली के बेरा था या लुगाई इसी लिकड़ जाएगी। अर मैं तो आई तीसरे दिन फोन मिलाऊं हूँ, लेकिन या बात कह के फोन काट दे है। इसका तो फोन काटण तै सरगी। मैं कित जाऊं, के करूं मैं? भाईचारा मन्नै बूझे है अक पवन छोरी ब्याही थी, के बात, कद घालैगा इसनै? चाचा, या तो हमने पड़ी दिखे है, अक भाईचारा बूझे है, अर बेइज्जती भी होवे है। न्यू सरेआम बता भी ना सकदे अक म्हारे धरती मां टिक रहे हैं भाई। अगले ने जो डिमांड करी है, वा दे कोनी पांदे हम। ज्यां छोरी म्हारी घरां बैठी है। या तो बहुत भूंडी बणी। न्यू कहा करें कि अपना मरण जगत की हांसी। किसे आगे बता भी ना सकूं अक मेरे गेल के बण रही है। कोई बात ना चाचा, तम चिंता ना करो। जब रिश्ता मन्ने करवाया था, तो किमे नी किमे समाधान मैं ही घालूंगा। के समाधान घालैगा? किमे समाधान कोनी घलदा दिखदा मन्ने। बेटी कानी देखूं, भीतर लपट पड़ा है। इसा कौन बाप होगा जो बेटी ने ब्याह दे फिर भी घरां बैठाए राखे है? मेरी ख्याल में धरती पे पहला बाप मैं सूं। तो चाचा, इब चारा भी के है, बाट देख्या तो किमे हो सके है। जै अगली का किमे समझ में आ जाए तो ठीक सै। बेटा, तू बालक सै, तन्ने ज्ञान कोनी। मन्ने बेरा है, ये दुनिया के ताने माणस ने जी तै मारे हैं। अर उरै कोई ना चाचा, तम संभालो अपना आप ने, मैं भी चालूं हूँ। बाबू, न्यू रोए के फायदा है? सब तो सलाह दे के जावेंगे। जिसने रिश्ता करवाणा था, वो अपना पूरा करके ही कुड़ना हो गया है। जिसने अपना छोरा ब्याहना था, वो अपनी मांग धर के ही कुड़ना होगी। या प्रॉब्लम तो सिर्फ अपनी है, अपने ते हल होवेगी ना। दुनिया आगे रोए तो तमाशा बनेगा। बेटी, तू चिंता ना करे, तेरा बाप जीवे है ना, मैं आप करूंगा किमे न किमे। न्यू कहा करे अक भगवान एक आस तोड़े है ना, तो कोई ना कोई और आस पैदा कर दे है। उस पर विश्वास करूंगा बेटा। थारा कोई दोष कोना बाबू, दोष तो बालक की किस्मत का हो है। वा ज्यूकर खेलेगी, आपां ने तो खिलानी पड़ेगी। न्यू कर बेटा, मन्ने कस्सी ल्याके दे दे, खेत में जाके आऊं। रोटी तो खा लेते बाबू। तो कस्सी ल्या दे लाडो। न्यू कहा, बोला, बाबू रोटी खा ले, रोटी के भाव है? भगवान तेरा हाथ जोड़ूं, किसे बाप ने यो दिन ना दिखाइए तू। किसका फोन आ गया? हेलो। हेलो। हाँ। देख, मन्ने तो न्यू फोन करया था, मन्ने बेरा पाट्या अक माँ ने फोन करया था आज घर ने, अर के के कही है उन बातां का भी बेरा पाट्या। हाँ, तो फिर सब किमे बेरा ही है, तो हल क्यों ना लिकाड़ते? अक तम चाहते ना मन्ने आड़े ते ले जाना, न्यू बता दो। चाहूँ तो बहुत घणा हूँ, अर जब मेरा बस चालदा हो अर तन्ने उसे दिन विदा कर ले जाऊं जिस दिन अपना ब्याह होया था, पर मैं भी मजबूर हूँ अर उस मजबूरी का नाम मेरी माँ है। फिर एक बात बताओ ना, म्हारे घरां मजबूरी का नाम गरीबी है, हैं? थारी माँ ने तो 10 लाख चाहिए, थोड़े भी नहीं। कित तै ल्यावैगा मेरा बाप? मन्ने बेचेगा, खुद ने बेचेगा? या चीज तो मैं भी समझू हूँ कि 10 लाख रुपये कोई छोटी रकम कोनी, पर करूँ के? मैं तो माँ ने भतेरा समझाऊँ, पर अगली मानण ने तैयार कोनी। फिर फायदा के है फोन करण का, नू बताओ ना तमी। फोन तो मन्ने नू करया है, मैं आऊँ थारे घर ने, जल्दी सी तैयार हो ले अर तन्ने लेके जाऊंगा, उस घर में नहीं तो किते और। दिमाग खराब हो गया के थारा? इब जो म्हारी बेइज्जती होण लाग रही है, वा थोड़ी है जो एक बेइज्जती और करने तैयार हो रहे हो। ब्याह ही हुए पाछे भी तड़के लोग नू कह देंगे, फलाणे की छोरी भाजगी। लोगां का तो काम सै कहण का, अर बेइज्जती थारे एकले की ना होंदी, म्हारी भी उतनी हो है। मेरे तै मेरे यार दोस्त बूझे हैं, रिश्तेदार बूझे हैं। हाँ भाई, के रहा, के जवाब देऊं? सै कोई जवाब मेरे धोरे? मेरी बात सुन लो, चाहे बुरा मानो अर चाहे भला मानो, मन्ने अर मेरा बाबू ने ना इस रिश्ते पाछे बहुत कुछ देख लिया, पर आज एक बात कहूंगी, अगर तेरे में इतनी हिम्मत हो ना अक तू मन्ने इस घर तै विदा कर कर अपने घर में बाड़ सके, तो ले जाण की सोचिए, ना मैं ना जाऊं, मैं आड़े ठीक हूँ। पर सालू, हेलो, हेलो, बस काट दिया। और के मैं आओ सै। और असल में तो इसकी गलती कोना गुल्लू, माँ ने सदा ही अपनी मन मर्जी करी। इब कल किमे ठीक ना करया। तो किसी गरीब की बेटी गेली नू करना के अच्छी बात सै? अच्छा धर्म संकट में फंसा तू तो। इब घर क्यां की सुणूं, के अपनी जिम्मेदारी संभालूं, किसे बड़का ना छोड़े इनने। पर माँ तो एक बार समझानी पड़ेगी, के करूं गुल्लू? अरे असल में बात करण ते सिवाय कर भी के सका तू? बात करके देखूंगा, समझाऊंगा, मान जाएगी तो बहुत अच्छी बात सै। देखांगे और किमे राह घाट। और असल में तो मैं ही इसा धणी हूँ जिसकी बीरबानी इतनी दुखी सै और मैं कुछ नहीं कर पा रहा। और गलती उनकी भी कोनी, उनकी गलती सिर्फ इतनी है कि वह गरीब है, मेरी माँ ने भाव सै धन। और मेरा बेटा लवीश, दूध दूध पिया तने? दूध पिया के? इसने तो पी लिया, ल्यो आप भी चा पी ल्यो। चाली आई के? आड़ै आ जा भाई, अपने इसमें बैठ। रुक जा, बकवास ना करे। ल्यो। ये देखो भाई। सुना है के? सुबेरे वाला ड्रामा देखा तने? ले, इसने तो मन्ने दे दे, यो खामखा के रड़ जाएगा, ड्रामे तो मन्ने देख रखे हैं। सही बैठा है तो। बता ना, माँ तो कुछ तबीयत फिट है। तने नू बता, इन बातां तै खुशी तो नहीं हो रही है? कितना उमड़ उमड़ के सुबह वाला ड्रामा देखा, मन्ने तो सारा ड्रामा देख रखा है। जै तेरी माँ कै छोरी होंदी नी, जब उसने नू बेरा लागे के दर्द होया करे, के अगले पे बीत्या करे, है ना बेटी? फिर भगवान ने दी क्या तो कोनी, इसने बेरा तो पट जा कम से कम। वा नू भूल गई अक ये जो हराम की कमाई होया करे, हराम के रुपये होया करे ना, ये भीतर तै लिकड़या करे। भूल गया, जब मेरा ब्याह होया था 6 साल पहला, 8 लाख रुपये लिए थे उसने। अर इब तो इसने नू भी बेरा है, उनका ब्योंत इतना कोन्या, फिर भी 10 लाख रुपये मांग लिए। यार, फिर इन्हें पहला कोन देखे थे के? नाट जांदे, अक म्हारे पे कोनी रुपये। अच्छा, नाट जांदे, सब ने नू होवे है अक बेइज्जती होगी सारे गाम में, ठीक सै? छोरी का ब्याहणा औखा कोन्या होया करे इतना। तो फिर ये कौन सी इज्जत हो रही, भी बेइज्जती हो रही है, या कौन ले आवे? इतना एक बात रुपये दे देंगे ना, या घर ने कोन बड़न दे। इसके छोरी हो तो इसने बेरा लागे अक आगे गाम गमीणा में कितनी बेइज्जती होया करे। वो तो अपना कालजा पाड़ के देगा अपनी छोरी ने भी, और इसने फिर भी रुपया की पड़ी है। यार, मेरा तो बहुत जी दुखी पावै था, तब इतनी सुनाना ना थी बेचारा ने। जी दुखी के पावै था, मैं तो जब जानू जब इसके छोरे इससे दूर जावे और आगले रुपये मांगे। घर जमाई बनना चाहिए इसका एक छोरा तो, जब इसने बेरा लगेगा अक कालजे की कोख ने क्यूकर काढ़ के दिया करे। चाहे ना, देख भी ले ना नू, करड़ा जी करके नू, जी लिकड़ जाए, मूत लिकड़न हो जाए। इतने बड़े हो गए थम भी इतने डरो हो खामखा ई में। फिर तू क्या डरे है? मन्ने तो डरना, थम डरो तो मन्ने डरना पड़े है ना, थम मेरी सह ल्यो, दोनों मिलके ना थोड़ा तो करड़ा होना ही पड़ेगा। वो भी वो तो है ना, इतनी आई है नहीं, आगी तो उसने तो तगड़ी बांस कर रखेगी या। तो हमने कौन ऐसा जो बैठा के रखा है, हमने भी तो के रखा है। वो तो चोखा, मेरे बाप ने तो कहंदे सर 8 लाख रुपए दे दिए के हाथ पे, जब ब्याह ल्याई ना, इतनी बेइज्जती कुटे। उन्हें पता कोनी बेचारे पे वे कितने देंगे, उन्हें पता लाख रुपए कोन देण ने। तो फिर या बात तो गुल्लू ने भी देखनी चाहिए, उसने भी थोड़ी सी उम्र भरनी चाहिए, यो तो बड्डा हो रहा है इबे। ये गुल्लू के करे बेचारा, यो फंसा पड़ा है, इसके क्या हाथ में बात है? तो फिर इसी सी लुगाई के घर बासे चाल्या ना करे, ठीक सै? देख लिए आते ही, इब ना तो 2 साल बाद इसने भी और बूढ़ा होणा ही है। बूढ़ा तो होणा है फिर, इसने बेरा पट जा, कोई बात नहीं, टाइम गेला सब ने बेरा पट्या करे। पी ले अच्छा। पर इसने ना एक बताऊं तने, कदे भी अक्कल नहीं आओगी। अक्कल तो इसने आवेगी। शुरू ते नू सै। इसने अक्कल तो आओगी, और जब अक्कल आओगी ना, जब बड़ी आली आओगी। देखो, ऊपरला देखे, कद आओगी। सालू। आ गए बाबू? हाँ बेटा, आ गया। न्यू बता, किमे रोटी राटी बना ली के? बाबू, चून ओसण के धर राख्या है, बनाऊंगी रोटी तो। फिर मैं साफ सफाई कर दूं, चाची और आऊं थी, नू पड़ा दिखा था सारा। ठीक है बेटी, एकली ने काम घणा ही हो जाए। हाँ बाबू, इब तो मैं काम कर तो दूँ हूँ, अर जब मैं तड़के अपने सासरे चली जाऊंगी, मेरे तो नू चिंता है, फिर इस घर का के होगा, कौन संभालेगा तमने अर इस घर ने? ए मेरी बेटी, मालिक वो दिन कद दिखाओगा, अक तू ससुर जाएगी, तेरा बाप इसी आस में जीवे है, अक तन्ने विदा कर दूं। बाबू, क्यों छोटी छोटी बातां पे तू रोणिया हो जावे है? ये अपने तो हाथ में कोन्या ने, और तमने तो अपनी तरफ तै पूरी कोशिश करी है। ये मेरी किस्मत में काकर अड़ रही है, तो थारी के गलती है? ना बेटी, तेरी किस्मत में काकर कोनी अड़ रही। निरभाग तो मैं हूँ, मैं मेरी बेटी ने दहेज कोनी दे सकूं। तो के जरूरी है दहेज बाबू? ना भी हो माणस धोरै, खुद ने बेच के थोड़ी देगा माणस। और मैं नू कहूँ थी, वो थारे जमाई के फोन आवे, रोज आ ले एक बार तो फोन। के कहता? कहवे के था, बस नू ही कहे, अक जो मेरी माँ कर रही है, हमने भी दिखा है गलत कर रही है। एक बात और कहनी थी बाबू। हाँ, बोल बेटी। थारा जमाई का फोन आया था, और आज के आया था, एक बार तो रोज आ ले है। के कहे बेटी? नू ही कहवे है, अक मेरी माँ जो कर रही है ने, वो हमने दिख रहा है, अक मेरी माँ घणा गलत कर रही है। अर वे एक बात और कहवे है। एक बात और? के कहे बेटी? बाबू, वे नू कहवे है बार बार, अक मैं तन्ने लेण आऊँ, तू तैयारी कर ले, मैं आप ही किते बाहर रह लांगी। ना बेटी ना, यो कदम ना ठा दिए। तन्ने न्यू बेरा है ना, लुगाई किसी है, तन्ने यो कदम ठा दिया ना, ना तो सारी उम्र तन्ने घरां बड़न देगी। अरे अपणे में किमे कमी कोनी लाडो, बेटा फिर आपां कमी में आ जावांगे, बोलण जोगे कोनी रवांगे। ठीक है बाबू, या बात तो मेरे समझ में आ रही है, जब तो मैं नाट गई थी। पर एक बात बताओ ना, इस बात का कोई हल भी तो हो कि मैं सारी उम्र आड़े बैठी रहूंगी, अर के तम सारी उम्र इस बात खातर लड़ी जाओगे अक मेरी बेटी ने अपने घरां जाणा है, उसने अपना घर बसाणा है? कोई तो हल होगा ना इस बात का। हाँ बेटी, इस बात का हल मेरे समझ में आ गया। ये बिचौलिया बात कोनी करे, मैं जाऊंगा उस लुगाई धोरै। पर बाबू। मैं बात करूंगा मेरी बेटी खातर। जब वो मन्ने दो गाल देगी ना, धक्के मारेगी, तो बेटी मैं खा लूंगा, कोई बात कोनी। मेरी लाडो का घर तो बस जाना चाहिए। और वो भी कहा करे, अक बेटी का बाप तो सुणन का ही बनाया है। सुन लूंगा मेरी लाडो मैं। पर तम जाणो हो ना उन्हें, वो कश्या में जाणा ठीक कोना। कोई बात कोनी बेटा, मन्ने मुंह में कोनी घालै वा, अपनी भड़ास काढ लेगी, मैं अपनी कह लूंगा। जे तमने या बात ठीक लागे ना बाबू, तो तम चले जाओ, कम तै कम एक तरफी तो होवे बात। दिन रात इसे बात का रोणा ले ही बैठे रहां, इसे बात की तकलीफ ले ही बैठे रहां, खामखा तम बीमार और पड़ जाओगे, फिर कौन संभालेगा घर ने? बावली, मेरे किमे ना हो, मैं तो भगवान ते एक प्रार्थना करूं कि जब तक मेरी बेटी ने विदा ना कर लूं, इतणा नहीं, पाछे मेरी आंख बेशक बंद हो जाओ, मन्ने कोई दिक्कत कोनी। इसी बात क्यां तै बोल्या करे बाबू तू, तन्ने दाऊं बेरा है, भगवान ने माँ तो मेरे साझे की छोड़ी कोना, एक तू ही तो है। और जो तेरे भी किमे हो गया ने, मैं तो किते की ना रहूंगी। रो ना लाडो, तन्ने न्यू बेरा है ना, जिस बाप के गेल बेटी की दुआ हो, उस बाप के किमे ना होया करे। जाणै है ऊपरला, अक इसके भरोसे एक बेटी भी है। जा, रोटी खा ले, रोया नहीं करते। चा। चा? हाँ। ये कसण धो रखे हैं तन्ने? हाँ। कप। देखा ये कौन है? मन्ने तो लगता नहीं ये धो रहे हैं। रह गया होगा माँ थोड़ा बहुत। फिर थोड़ा बहुत क्या तो रह जा, हाथ को ना। अच्छी तरह धोनी चाहिए ना। राम राम जी। तू क्या करण आया है? ओए! घणी झुकण की आदत पड़ रही है। हाँ, के लेणा आया है? बात करण आया था समधन जी। चुप! अरे चुप हो जाइए, कोई समधन समधन ना है। समधन बनूंगी तेरी 10 लाख पाछे। हो गया क्या इंतजाम है? माँ, घर ना आए मेहमान की नू बेइज्जती थोड़ी करया करे। क्यूकर करया करे? तू बतावेगा के मने? पर घर में जो आ रहा है, उसके सामने अपनी माँ तो न्यू बोल्या करे के? ना, ना। ये सिखाया है के तेरे तई मने? माँ। खड़ा है के? घणा बेशरम है। इतनी भी ना समझ में आ रही है? चौधरी, हाथ जोड़ू हूँ। देख, मैं जोड़ू घणे बड्डे। आड़े तो चलता बन ले, 10 लाख का इंतजाम हो तो मेरे बारणे अपनी छोरी ने लेकर आ जाइए, और ना तो तलाक के कागज मैं घरां भिजवा दूंगी, परेशान होने की जरूरत नहीं है। ना चौधरी, इसे बोल ना बोलो, जिंदा जी मर जाऊंगा मैं। मतलब, ये तू न्यू चाहवे है अक चौधरी तेरे न्यू करके धक्के मारे, न्यू चाहवे के? धक्के मार लो चौधरी, कोई बात कोनी, तेरे पाँव पकड़ू, हाथ जोड़ू। मेरे पाँव में के गंगा बहवे है, मेरे क्यां ने पाँव पकड़े? पाँव पकड़, जो तन्ने रुपये दे दे, जो तेरी छोरी ने सासरे भेज दे। क्यों? 10 लाख बिना तो मैं मानू कोन्या। देख, 8 लाख, ना 1 रुपया तले, ना 1 रुपया ऊपर। 6 साल हो गए, तो 2 लाख बधाण का तो मेरा हक बना है। तेरी छोरी ने सारी जिंदगी आड़े खाणा है, आड़े लत्ते पहरने हैं, तो इतना तो करे सके है। ना चौधरी, मेरा 10 लाख का ब्योंत कोनी, मैं तो हाथ जोड़े तेरे पायां में पड़्या हूँ। लिकड़ ले, पायां में ना पड़्या रहना। घर है यो मेरा, आड़े इलाज कोनी होता, समझ गया? खड़े हो। चौधरी, जाऊं कोनी। खड़े हो ले। धक्के मार लो चाहे और। अच्छा। जा कोनी। अरे, काढ़िए बारणे। देखियो जी, कोई तो। बारना काढ़ दो। कोई तो है। हाथ पकड़ इसका। कोई तो है, मेरी बेटी का घर बसवा दो। ले जा इसने, बेटी का घर बसाण आला। घर बसावे तो इसे काम कोनी करे। चौधरी ने, एक बार। हाँ। अरे कौन लगता रे धक्का? छोड़। माँ, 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 चौधरी ना, मैं कोनी जाऊँ। आज बाबू, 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 आ जाओ, आ जाओ। चौधरी ने। आ जाओ। के देखा थी? आ जाएंगी एक बार। समझ गई। अपनी औकात में रहा करे। 8 लाख रुपया में न्यू ना सोचा, अब तना हम लखपति बना दिए, करोड़पति बनन के सपने हैं मेरे। तन्ना खंदा के करोड़ भी मांग सकूं हूँ, समझ गई? जा, ये ठा ले जा। शक्ल बंद करो रे, तड़के आ जाए भिखारी। हाँ, होक्का भर लिया। बता भाई, सारे कागज इब कित करूं कट्ठे मैं? ये बैंक आला का तो एक जरा सी लागी, फोन कर दिया कि वो ले आइयो, वो ले आइयो। गुल्लू, ये सारे की फोटो स्टेट करवानी पड़ेगी। गुल्लू रे, ओ कुत्ते! के है माँ? सुनता कोनी तने? के हो गया? काम बता ले। थोपड़ा न्यू क्या तो कर रहा है, हैं? तन्ने अरे ओ हरामजादे, तेरी खुशी खातर करण लाग रही है तेरी माँ, समझ गया? मन्ने के चाहिए है? बरतेगा तू बरतेगा। तो अच्छा भी ना सोच दी माँ, जब बुरा ना सोच दी तो इसे रुपये मन्ने ना बरतने। तमने और प्यारे, अर माँ भूंडी, ज्यां तै लागू ना भूंडी तो तमने कह द्यूं हूँ, टोक द्यूं हूँ, किते जाण तै रोक द्यूं हूँ। माँ हूँ ना, इतना हक तो मेरा बन सके है। फिर भी माँ, सोचण की बात सै, जब ना बणदे अगले पर भी तो जरूरी है कि न्यू बतान तो। सब जम जरूरी है, जरूरी के कोन्या? मन्ने न्यू तो बता दो एक बार, हैं? इतनी भी औकात कोन्या के? अरे जो औकात के हिसाब तै काम ना करे ना, उसी रिश्तेदारी हमने रखनी ए कोन्या। बात ए खत्म। तेरा घणा जी बड़ा है के? लाइन ला दूंगी छोरियां की, के बात करे है तू? वो तो थोड़ा हाँ न्यू था, मैं कहा चलो भाई, घणा पहला ब्याह हो रहा है और मान जाएंगे, पर अगला नै माननी तो कोन्या। इब न्यू कर, बैंक में चलना है, ये पकड़, इसमें तीन कागज काढ रखे हैं मन्नै, और वह फोटोस्टेट करवाने हैं। ले कागज धर इसमें, और साइड then bike काढ, बैंक में चलना है, बुलाए हैं उनने। ये सारे डॉक्यूमेंट्स खराब हो रहे हैं, हट कै बनाएंगे, के बेरा कितना टाइम लगेगा। बाइक काढ ले, खड़ा ना रहवे, एक बार हॉस्पिटल में भी चल लांगे, थारे कानां के पर्दे साफ करवा के ल्याऊंगी। आजकल तमने सुणन घाट लग गया। काजल! हाँ माँ। बैंक में जाऊँ, कागज ठीक करवाने हैं, टाइम लाग जाएगा। सारा काम संगवा लिए और इन लत्तां नै भी उथल पुथल कर दिए, घाम लिकड़ रहा है, घाम लाग जाएगा। ठीक है, ठीक। सुणे के? सुणो के? के सै? वो राजा। के सै? यही में बड़या रहेगा इब। के है क्या इब? सिंगार करता रहेगा। देख। के सै? देख। चल। कित गई या? हैं? या गई बैंक में अर आवगी सांझ तई। चोखा, थोड़ी बहुत देर तो सुकून का मिला है कम से कम। सुकून नी बावले, आज जीवांगे अपनी मन की जिंदगी। इतनी देर में के मन की जिंदगी होती? ब्रेड पकोड़े बनाऊंगी। जा, स्पीड में जा दुकान पे, ब्रेड लिया, आलू लिया और बेसन लिया और के बनाऊं, के बनाऊं, के बनाऊं, ब्रेड का हलवा भी बना दूंगी। दो पैकेट एक्स्ट्रा ब्रेड लेइए। हलवा नहीं, गाजर पाक खाण का जी करे मेरा तो। गाजर पाक ना रात हो जाएगी अड़े, इतने तेरी माँ लेगी उल्टी, इब तो ये खा लेवां, गाजर गुजर पाक तो तेरी माँ बना देगी पाछे। ठीक सै, जाऊं? जल्दी जा। सामान ले आऊं, बस तैयारी करी, इतना आग बाल चूल्हा में। ठीक है। नू कही थी, अक 10 मिनट में सारा सामान लेके आ जाइए। आज ये सारे यार बाजा तै मिलना था के तने? उन धोरे बैठ गया, आधा घंटा ला आया पूरा। बेसन घोल दिया है मैंने, तोला चालू कर ले इस आग ने। थ्यावस राख ले। थ्यावस के राख ल्यूं? थ्यावस है तो कोनी, आज तो मैं खुली नहीं तुम्हारी कती। चूल्हा का देख के राख्या है। फेर तन्नू बेरा है, आखिरी बार यो चूल्हा बळ्या कद था? मेरा जी तो इसा करे है, तेरी माँ ने धर के इस चूल्हे पे और आग ला दूं। फोफस बम है तू, बोलण बोलण का, किमे कोन कर सकदी। मैं फोफस बम? तेरी माँ के आगे तेरे तै बोल्या ना जांदा, मैं के करूंगी? तो मैं इतनी कहंदा भी कोनी, मन्ने बेरा ना बोल्या जा, ना मेरे पे किमे करया जा। तो तू जा ने, खड़ा होकर ने कढ़ाई लिया, इसमें तो मैं बाल दूंगी, मन्ने बेरा है, 36 घंटे लाओगा इसमें भी बाल तो बाल, सर्दी तेल गेर लिए। हाँ, इतना तेल ताता हो जाएगा, तोला लिया जा। तावला लिया कढ़ाइया, आग बाल दी मन्ने। देख, क्यों खड़ा हो गया उड़ा जड़ के? के तेरी माँ रांड दिखगी? तोला आजा। के है? तेरी माँ, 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 गलती हो गई, गलती हो गई, माँ। बता, आग लग रही है? ना, ना, ना। खवाऊं तन्ने पकौड़े? ना, नहीं, नहीं, नहीं। तन्ने पकौड़े? मेरी बाट देखा है के? मेरी सुसरी, सोचा के है? अगर मैं मर ज्या, तुम तो राजी हो। के सोचा है तू? माँ। के चल रहा है तेरे दिमाग में? कुछ भी ना। हैं? खड़ी हो, खड़ी हो। खवाऊं तमने गोलगप्पे बना के ना। के? अरे, बाट देखा था के? हैं? ना माँ। मैं लुढ़क जा, फरमाला हो जाएगा इस घर में। ना किसे की राड़, ना किसे की बाड़। अरे इतने में हो गया खत्म। रुक जा माँ, रुक जा। मारे माँ। मारूं है? मारूं तो इब की, इब की मारूंगी। बस, बस, किमे बात कोनी, ठीक सै, आगे फोन करेंगे। अच्छा, 2 घंटे होए हैं, 2 घंटा में इन्ने न्यू दिखा दिया अक मैं आड़े कोन्या तो ये के कर सके हैं? और जब मैं सारी जिंदगी खातर हो जा, तू तो मिठाई बांटेगी। माँ, इसका जन्मदिन था आज का, मैं सोचा चार पकौड़े बना लेंगे। जन्मदिन कोना था, तुमने मरण दिन के काम कर रखे हैं। आज पाछे जै यो काम कर दिया है ना, तो इतने भूंडे गाडूंगी, समझ में बात नहीं आवेगी। जै आज पाछे यो काम कर दिया ना, तो धरती में गाड़ दूंगी, समझ में आगी? चलता बन ले, चल। हाँ, उरे नै आ। बहू बेटियां की तरियां रहवै ना, तो रह ले ना। ये एक एक चीज वसूल कर जाणू हूँ मैं, और मन्नै न्यू बेरा क्यूकर करनी है, समझ में आई? समझ। हाँ, हाँ। आई माजी की चेली बना दूंगी। माँ, आज देवर ड्यूटी पे ना गया के? गया था। गाड़ी बाहर नै खड़ी है। दियो आ गया। के बात है? हाँ, के लेण आगी? रहण दे बस। इस तै किमे कहण की जरूरत ना माँ, भतेरा हो लिया तेरा। कितने एक दिन तक करेगी यो काम? के काम करूंगी? जो तू करण लाग रही सै। क्यों इसका बाप नै गोली खुआवै है, क्यों इननै गोली खुआवै है? इनकी बेइज्जती कोनी होंदी उड़ै? थोड़ी बहुत शर्म कर लिया कर माँ। आज भी हम तेरे आगै ना बोलदे तो इसका मतलब यो कोनी है के हमनै किमे दिखदा कोनी। एक तो जुबान नीचे नै करके बात कर। न्यू बेरा तन्नै किस तै बात करण लाग रहा है तू? आज तो इतना बोला इतनी ऊंची जबान में, सिखा ल्याई के? सिखाण नै मैं बाळक कोनी माँ, अर ना या बाळक, ब्याह राख्या हूँ, इतनी समझ सै मेरे में। सुणियो रे गाल आळेओ, मेरा बेटा समझदार हो गया, समझदारी आळी बात करण लग गया। भीतर नै चल माँ। क्यों तमाशा दिखा रही है? चुप हो जा। किस किस नै चुप करेगी माँ? आज तो भाई बोलै है, तड़कै नै यो सारा गाम बोलेगा, किस किस नै जवाब देगी? मन्नै गाम का ठेका कोन्या। ठेका तन्नै कोनी, लेकिन हमनै सै माँ। जा भाभी, आरती की थाली लेके आ। ले आ। ए! आड़ै खड़ी हो जी, ना इसे आरती करवाऊंगी, याद रखेगी। माँ, आज नहीं तो काल इस घर में तो या आणी सै। क्यों आणी है? क्यों ना आणी रे? इसके बाप ने जो वादा करया था ना, वो पूरा करवा दे, और मैं आरता कर दूंगी इसका। लिए दिए तै किसे का ना भरया करे माँ, इतनी लालची ना बणै, इतनी घमंडी ना बण्या कर तू, और इतनी जिद की पक्की ना बण्या कर। मेरा भरया करे। और हाँ, इसकै चालण की जरूरत ना माँ, मेरी घरआळी सै भी आ। अच्छा? हाँ। इस घर में बड़ जाएगी फिर तू? बड़ जाएगी। और मैं बाड़ूंगा। के मिल गया? डट्या कोना गया? माँ, बालक है या तो। चुप हो जा। तेरे बाप तै इतनी कही, इतनी इज्जत तारी उसकी। के बड़ी बात है कही तो, अपनी हाणी करवाई है। जुबान ना मैं न्यू कहूँ माँ, हाथापाई नहीं। इस कानी आंगली करण की जरूरत ना माँ, आगी बात समझ में। चल इब इस घर के भीतर, देखूंगा कौन रोकेगा। न्यू बता, तेरा बोलण का हक नहीं बणा था? वो साइड देसी नै भीतर नै ले गया उसनै, और तू कुछ भी ना बोली। तो मैं के बोलती माँ, अगले की थाली बहुत पकड़ ली, तू थाली बहुत ल्याण जोगी होगी। तो वो बरोबर का हो रहा है, मैं हाँ, तो बरोबर का हो रहा है, चोटी में मुत्तेगा। तो माँ, तू न्यू क्यों करण लाग रही है? क्यों करण लाग रही हूँ? तू बोलती सौ बे सुथरी लागे, मैं तो को बोलूं ना उनके बीच में। बड़ तो गया उसनै लेकर नै, फिर रह लेण दूंगी? इब तेरी कितनी जात तारी है माँ, कितनी सुणा गया है यो? चुप हो जा, अपनी औकात में रह, हद में रह के बात करे। के सोचा है तू? अक आड़ै रह लेगी, भीतर बड़ी है, रहण की परमिशन कोन्या। दिखा दूंगी इसनै अक या किस खेत की मूली है और मैं किस खेत की हूँ। माँ, बदल ले अपणा सुभाव नै, तेरे बालक हाँ, पड़ोसियां के कोनी। जिस जिद्दी तै यो भीतर बड़्या है, उसी जिद्दी तै सीना राख भी सकै है। जद उन्नै देखी ना है, जद की मैं भी पक्की हूँ, माँ हूँ उसकी, उस तै पहले पैदा हो रही हूँ और वो मेरा पैदा हो रहा है, समझ गया? माँ, काम कर अपणा। वो भी तेरा काम कर अपणा। ये सिखावेंगे मन्नै काल के लिंडरे। कोई ना, इब दिखाऊंगी तन्नै, तू किस खेत की मूली है और मैं किस खेत की हूँ। या तो आर या तो पार। के देखै है? कदे देख्या ना होगा ना इसा घर। छोटे से घर में तै आ री है ना, इतना बड़ा घर देख कर आंख पाट गई होंगी। घर में माणसां का प्यार जरूरी होया करे माँ, मेरे हिसाब तै तो। ईंट भाटे फालतू होए तो कुछ ना होता। बालक सै, समझदारी बड्डी कोन्या, समझ। जितना बड्डा घर होया करे ना, उतने बड्डी जिम्मेवारी होया करे। अर मन्ने किते तै ना लागता अक तू वा जिम्मेवारी अच्छी तरियां निभावेगी। इबे तो माँ मैं घर में आई हूँ, जब तम नए नए आए होगे, थारी सासू ने भी यही चीज लगी होगी अक तम कुछ ना कर सकती, पर करया है ना, तो मैं भी कर दूंगी। मेरी गेला जुबान लड़ा के, एक एक बात का बदला लिया करूं मैं? मैं अपने बाळकां नै नी बकसती, तेरा सौदा के है? आईना दिखाऊं माँ। आईना दिखाण की कोई जरूरत कोन्या। इस घर में रहणा है ना, तो आज के बाद, अर आज के बाद क्यों, आज तै इस घर का सारा काम तू करेगी। छोटे तै लेके अर बड्डे ताईं, सुई तै लेके अर फाळी ताईं। अर या बिचासा है के? या किमे, बात सुण ले, बात नहीं काट्या करते। तू तो इज्जतदार घर की है ना, फेर इज्जतदार घर के तेरे बाबू ने ये नहीं सिखाया अक जब बड्डे बोलते हो, जब छोटा ना बोलना चाहिए, हैं? या कुछ काम नहीं करेगी, सारा काम तू करेगी, सारयां का, कोई कमी नहीं होणी चाहिए। करवा दूंगी माँ। चुप! टाइम तै, ना तो बैग बगांती हाण ना वार नहीं लगाऊंगी, क्योंकि यो घर ना मेरा है, मेरे बाळकां का कोन्या, समझ गई? वही बात, कोई शिकायत का मौका ना दूं। पाछे झुक जाओगी। जो मेरे बाप की बेइज्जती करी थी, माफी मांग लोगी उससे? वो बाद की बात सै, पहली बात तो हेमलता नै झुकणा आता कोन्या, दूसरी बात झुकाण आळा पैदा होया कोन्या। के बात, हेमलता जबान की पक्की कोन्या? मैं काम पूरा करूंगी, तम अपनी जबान। देख लेंगे के करणा है, के ना करणा है, पर याद रखिए। के कहवै थी माँ? कुछ ना कहवै थी, बस न्यूए बोलचाल करण आई थी। सारी बात सुणी है मन्नै, पागल ना बणावै। इस घर का काम करण की तन्नै कोई जरूरत कोनी। जुकर और बहू रहवै हैं, उसे ढाळ तू रहिए। इनकी मानण की, इनकी दबेल होण की किमे जरूरत ना। है जरूरत, तमने दाऊं बेरा है। मेरे बाप की इस आंगण में क्यूकर बेइज्जती हुई थी। अर थारी माँ की जबान है या, अक मैं यो टास्क पूरा कर दूंगी ना, तो वे खुद माफी मांगेंगी। तो ये मन्ने यो ही करके दिखाणा है। पैसा तो कोन्या म्हारै, मेहनत तो कर सकूं हूं ना। तो इतना दुखी होणा ए क्यों है तन्नै? तन्नै मैं मेरी जिम्मेदारी के ऊपर लेके आ रहा हूँ। अर के कहवै थी माँ, यो मेरा घर है, मेरे बाळकां का कोनी। ना तो यो मेरी माँ का घर, यो घर सै मेरे बाप का, अर हम भी मेरे बाप की औलाद हाँ। कोई बात ना, जब मैं तैयार हूँ काम करने, तम क्यों दुखी हो? मैं संभाल लूंगी, घर की बात है, मैं अपना आप देख लूंगी। देख शालू, मैं तो एक ही बात कहना चाहूंगा, घणा दुखी होण की कोई जरूरत ना है। और बाकी जुकर तन्नै ठीक लागै, तेरी मर्जी है। ठीक है, मैं कोना दुखी होती। काम तो मन्नै भी करना पड़ा, घर की बहू नहीं हूँ। वो तो मन्नै तेरे पर विश्वास है। बस तम ए ना आज एक बार समझा दियो मन्नै, रसोई में कड़े के सामान धरया है, किसने के पसंद है। चिंता ना करे भाभी, माँ तो थोड़ी डरै है, जाते जाते बोलण नै हिचकिचावै थोड़ी, लेकिन भाभी तेरा पूरा साथ देगी, अर भाई भी, अर मैं भी। बस तो। सिर्फ एक माँ का दिल जीतना पड़ेगा फिर तन्नै। कोई ना, वो मैं देख लूंगी। ठीक सै। राजी हो रही है, के बात है? राजी होण की तो बातें है, दुरानी आ गई मेरी। इब देखिए, सब कुछ काबू में करके रखेगी। के बात है, काबू में क्यों करेगी? माँ कोनी देखदी उसने? हाँ, माँ, वा के थापै माँ नै, माँ नै कुछ ना जाणती वा, वो तो मन्ने इब देख लिया। नया नया एक चलत्तर देख के आई हूँ। न्यू देख्या अक माँ के आगे भी कोई औरत अपनी बात धर सके है। बेरा है क्यूकर? क्योंकि उसके ऊपर उसके लोग का हाथ है। अर तू पैंट में मूत दे, तेरे तै को बोल्या जा नै। मेरे संस्कार सैं ये, ठीक सै, ज्यां तै डर रहा हूँ माँ तै मैं। क्यां नै थापै थे तेरे संस्कारां नै? घर में कुछ सिक्का भी होणा चाहिए। पर खैर, मन्नै के मतलब है, मन्नै तो आओगा इब चोखा मजा, घर में रोज बांगड़ बाजेगा। हेमलता, घर का माहौल बदलण लाग रहा है, अर जै न्यू चलता रहा ना, तेरी इज्जत तो दो कौड़ी की भी ना रहवै। इब तो किमे बड्डा ए सोचणा पड़ेगा, जिस तै इसकै आँख हो जा। अर या बड्डी, इसकी भी चौंध खुलै। अक हाँ, मगरमच्छ तै बैर ले लिया, समंदर में रह कै नै। बक्सूं कोन्या, जै रुतबा राखणा है ना, तो किमे न किमे तो सोचणा पड़ेगा। बूम! बड्डा। ओहो, घाम लिकड़ आया, तो वार होगी। हे भगवान, हे भोलेनाथ बाबा बालाजी महाराज। जाओ, जाओ मेरी धरती माता, जाओ। गुल्लू! अमित! चुप! गुल्लू! क्या हो गया माँ? क्या हो गया माँ? देख, देख, के है यो? अरे, यो के है? हाँ, चुप। ओ, ना मारो। चुप। डट जा। ओ, हाथ ना लगावे। अरे, के रे, के है यार, छोड़ ना। इनने कोनी, के होता है यार? चपला के भी कांटा मार रख्या। के रे, के ठा के ल्याया? के कांटा मार रख्या माँ? कुण, कुण? ठा के, के, ठा के ल्याया था? टूणा रे यार, दिखण के, किसने करया है? मन्ने के बेरा? कुत्ता बिल्ली लिया होगा। कुत्ता बिल्ली? हाँ, न्यू कुत्ता बिल्ली जचाओगे के? देखिए। मिर्चा का के करेगा कुत्ता बिल्ली? सिंदूर का के करेगा कुत्ता बिल्ली? भाई, के पकड़ रखा? अरे, तो दाग लावे। डट, डट, डट जा, डट जा तू, एक तो, ए माँ, तू जा। हाँ। बामण ने बुलाओ, जा, रुक जा। जा, घबराओ ना, घबराओ ना। घबराओ क्यों इनने? हाँ, पकड़ ले, नहीं बगा के आई नहीं। बगा, बगा। ना लेके जावे, के बेरा किसकी अनहोनी बना के बड़ जागी। दूर सी बगाया ये भाई अमित। भाई। ए माँ, तू घबराओ ना घणी, एक तो नॉर्मल हो पहली आराम तै, वो बावली बावली हो रही है। मैं किसे का के ठा रही हूँ? तो किम्मे कोनी, एक तो तू आराम तो किम्मे कोनी है, तो भाई के छोड़ इन बातां ने। कौन किम्मे, ये भूत भात कोनी, अंधविश्वास हो सारा, छोड़। ये भी कौन था? ठीक है, ले चा पी ले। डली पड़ी थी, के टूणा था वो? हाँ, चा पी ले यार, ये एक रोटी खा ले, ले। तुमने पी ली चा? हो, हो। हम तो पी खा के बैठे आराम तै। सारा काम कर दिया इसने, नाश्ता नुश्ता सब किमे बना रखा, हमने चा पानी सारे ने पी भी लिए, रोटी भी खा ली एक एक। पी ली माँ, मैंने भी चा पी ली। पी ले, खा ले, आराम तै। डर गई जमा। ओ, डर, साची डर से बता, अटकतल टूणा पाया। किसने करया? किम्मे खाने भूल जा ना माँ इन बातां ने। सुथरी तरियां सोई। या ना। मेरी जूती भी मुद्दी मार रखी है। क्रॉस मार ये रखा है। पैरी है ना ये। अरे, डट जा, क्यों डराण ला रही है? क्रॉस मार रखा है ना। लड़की तो बातें से। भाभी, डट जा। तार कर देंगे, पहननी जरूरी है। कोई ना, छोड़ दो। खा ले आराम से। अरे, का दिन है सरन, कोनी पहननी और ले आवांगे। और? फिर भी किसे का बेरा तो लागे, किसने करया है यो? ए मेरी माँ, ए मेरी बोली माँ, इतनी ना घबराया कर तू। खा ले आराम से रोटी, बता। खामखा घबरा रही है, किम्मे कोनी होंदा ऐसा। क्या हो गया है माँ? पानी ला दे। क्या हो गया है माँ? पानी ला के दे, टूक टाक लच गया दिख। मैं मरूंगी, मेरा गला छिल गया। क्या हो गया? मैं टूक भीतर नहीं जा रहा मेरा। मैं, भाई, मैं क्या हो गया? नु एक तो माँ, नु क्या हो गया फिर तेरे? किम्मे कोनी आंदा? क्या हो गया? अरे, के कर रखा था? मैं ना, इसने पोई रोटी। हाँ, पोई तो इसे ना है। मैं, भाई, मैं मरूंगी। किम्मे को ले, ले, पानी पी, पानी पी ले। माँ, मेरी माँ, मेरी माँ से ना, तू ले, पानी पी, पानी पी, हाँ, पानी पी, पानी पी, आराम हो जाएगा, पानी पी ले। नू फिर एक दम क्यों हो गया? के था रोटी में, के मिला के ले रखा है? मैं क्या मिलाऊं थी रोटी में? क्या बोली? ए, बस, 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 बस। भाई, अमित, डॉक्टर ने बुला लिया यार, देखण लग रहा। डॉक्टर बुला के ले आओ, ठीक से? चल, भीतर, भीतर ले जा माँ ने, भीतर ले जा भाभी। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। माँ नू ना करे, नू एक कदम जी ना तोड़या कर तू। के लग गया, के हो गया, ओ, के गया? हाँ। खाई कोनी जाती, जल गया मेरा भीतर का। छाती भाभी, मेरी। ले जा भीतर, ले जा। डॉक्टर ने ले आओ सब भाई। कुछ कोनी हो रहा, ऊं लग गया होगा। चल, आराम कर ले, आराम कर ले, थोड़ा सा आराम कर ले, ठीक हो जाएगा। अमित, अमित गया सा डॉक्टर का। बचा लो। कदम, मैं मरूंगी, मैं मरूंगी, मैं। पूरा। के बात होगी? मन्ने क्यूकर छो में बोलो हो? छो में भी नहीं बोलूं इब तेरे तै। अरे या उम्मीद ना थी मन्ने, नू बदले लेगी तू। जरूरी तन्ने करे नहीं टूणा, तन्ने रोटियां में किमे मिलाया होगा। बावले हो रहे हो के? बावला भी मैं हो रहा सूं। के सोचा तू? हम नू मतलब बाप की बेइज्जती हुई थी इस घर में, इस आंगन में, फिर उनके बदले नू तारेगी तू। अरे ये बूढ़ी लुगाई ने के बिगाड़ रख्या थारा? नू, नू करेगी, नू दिल जीतेगी तू। मन्ने ऐसा कुछ भी ना करया, मैं क्यों करूंगी भला? पागल हो गई? आज से पहले ऐसा कदे ना होया, आज कुकर हो गया? तन्ने आई ने सिर्फ एक दिन होया है, और आज जे मन्ने नू लगण लग गया अक मन्ने गलती कर दी। भरोसा कोन्या के मेरे पे? भरोसा तोड़ दिया तन्ने, भरोसा तो बहुत घणा था, भरोसा था जिद्दे तन्ने लेके आया था। किसे ने टूणा कोन्या, मन्ने नू लागे बकवास ये सारी चीज। मैं नू कहूं सूं तू रहण दे, पहले ही दिन में सारा भरोसा तोड़ दिया तन्ने, आगे मन्ने तेरे तै किमे उम्मीद भी ना सही। तो मैं नाटण लाग रही, मैंने कुछ ना करया। हाँ, तू तो नाटेगी, तू क्यां ने साची बतावै थी? चली जा मेरी आंखां के आगे तै, और मेरी बात सुन। कड़े चली जा? चली जा, किते चली जा, पर मेरी बात सुन। आज तक तो मैं तेरे गैल था, तेरा साथ था, तेरा हर एक काम में साथ देऊं, तन्ने इस घर में भी लेके आया, लेकिन आगे तै ना तेरे आगे, ना तेरे पीछे। जो किमे इब होगा ना इस घर में, उसकी भुगतभोगी तू ए सै। मेरी बात तो सुणे, कुछ ना करया मन्नै। राम राम चौधरी। आ गया। जब तेरी ताना बाजी तो छोरी भेज दी। वाह। के कहो? बढ़िया खेला है, पर खिलाड़ी गलत सै, पंगे ले लिए इस घर में आण के भी और छोरी भेजण के भी। ना चौधरी, इसी कोई बात कोनी। जो बात सै ना, वो तो मैं बहुत अच्छी तरह जाणू हूँ, तेरे दिमाग में चल के रहा है, ठीक है? तन्नै इब मेरा सुभाव देख्या ए ना है, जितना देख्या है ना, उससे भी खतरनाक सूं मैं। चौधरी, मैं गरीब आदमी जरूर हूँ, पर मैं मेरी बेटी नै गलत शिक्षा ना दूँ। अच्छा, गलत शिक्षा ना दे, या टूणे टोटके करती। मन्नै मारण का प्लान है ना इसका? ना। रोटियां में जहर घोळै है ना या? ना, ना चौधरी, सालू। मेरे बालक झूठ बोलेंगे के? बता रहा है। सही कहण लाग रही है बाबू या। बेटा, किसी बात कर रहा है? मैंने मेरी बेटी तै ये संस्कार ना दिए। तन्नै किमे भी ना दे रखे तेरी बेटी तै, ना रुपये दे रखे, ना संस्कार दे रखे, ना इसतै किमे सलीका दे रख्या। ना बाबू, मैंने कुछ भी ना करया। ना बेटी, मन्नै बेरा है अक मेरी लाडो किमे गलत ना करे। चोर कद न्यू कह्या करे अक मन्नै चोरी करी है, या क्यों कहेगी अक मन्नै रोटियां में किमे मिला रख्या था? वो तो भगवान का शुक्र है अक मेरा किमे ना होया। टूणे इसने कर लिए, रोटियां में इसने मिला लिया। इब कितने दिन होए हैं? और गलती तो मेरी होगी बाबू, जो मैं थारी बातां में आ गया। मन्नै सोचा करता चलो कोई ना रै, मेरी माँ गलत सै, मेरी माँ गलत सै, मेरी माँ डिमांड करे है, गरीब माणस है, 10 लाख रुपया जुगाड़ ना होया होगा। पर नू बदले लिए तमने। अरे थारी बेइज्जती करी थी, तम तो मेरी माँ ने मारण पे तुल गए। वा बहू आ रही है ना, 6 साल हो गए उसने, आज तक ऊंची आवाज में बात ना करी। और तेरी नानती है, मारण की सोच ली। मान जाते हम, अक हाँ, हो गया होगा किमे, पर नहीं, आज तो पहली क्यां तै कोनी होया। या के बात है, काल या इस घर में आई और आज यो कांड हो गया। बेटा, थारा सारा कोई गलतफहमी है, मेरा भीतरला गवाही दे है। चौधरी, हाथ जोड़ूं, ये इल्जाम ना लाओ मेरी बेटी पे। तू न्यू कर, अपनी बेटी ने लेकर अर आड़े तै लिकड़ ले। ना। ना ही मेरे छोरे ने जरूरत तेरी बेटी की, अर ना मन्नै जरूरत। आज तै ना तो हम थारे किमे लागदे, अर ना तम म्हारे किमे लागदे। ना बेटा ना, ये बोल ना बोला है। अर तलाक के कागज ना घरां पहुंच जाएंगे। या एक ने ना मारे, या सज सज करके सारे कुणबे ने मारेगी, क्योंकि इसने किमे देख ना रख्या पाछे ने। ठीक सै माँ, कर दे, कर। ना, सालू, बेटा, यो के कर दिया? ना बाबू, तू तो कम तै कम न्यू ना कहवै, मन्नै कुछ भी ना करा। मैं के करूँ यार, सारा परिवार एक ओड़ नै खड़्या है। आए, तन्नै यो धंधे करना पड़ेगा। आड़ै रोआ धोई ना करे, मैं मरी कोन्या, जीऊं हूँ। चौधरी, थारा तो मेरी उम्र भी लाग जाओ, तन्नै क्यों मन्नै जरूरत कोन्या, मन्नै मेरी उम्र बहुत सै। अर या बणी रहण देगा ना, तो अपनी छोरी ने लेके अर लिकड़। अर तू काढै है कि मैं काढूं? तू ही काढ दे माँ। फिर मैं काढूंगी ना, तो तरीके तै ही काढूंगी। दोबारा इस घर में आण की हिम्मत ना करेगी। जड़ तै मेटूंगी इसका करके काला मुंह, इसने गांव में मुंह दिखाण जोगी कोन छोड़ूं। काजल, तावा ल्या। अर आज यो काम ना करूंगी ना, तो या तड़के फिर तेरे तै फोन पर बात करण की जरूरत करेगी। कम से कम इसने एहसास तो होना चाहिए, तू जिस घर में तै उल्टी आई है, उस घर में तेरी कोई जगह ना है। के करण लाग रही माँ तू? के बोला भाई अमित? ठीक करण लाग रही है माँ, इसे का लीस आए होना चाहिए। अरे रहण दे भाई, तन्नै सारी सच्चाई का कोनी बेरा। मैं तो बहुत गर्व फील करूँ था जिस दिन तू इसने लेके आया सब तै ऊपर होके, और आज तू भी बातां में आ गया। वा मेरी सब तै बड़ी गलती थी भाई अमित, जिस दिन मैं इसने घर नै लेके आया। अर के सच्चाई का ना बेरा मन्नै। सच्चाई बताने की कोनी, सच्चाई दिखाने की सै। ला देख, वीडियो देख लिया, अपना बेरा पट जा तन्नै। के माँ यो? बोल लगी इब किमे, चुप क्यां तै सै? उम्मीद तो मन्नै तेरे तै भी ना थी माँ या। तो के करूं? के करूं? तन्नै इसका आगे में झुठला दिया आज, इसकी नजरां में जमा गिरा दिया आज। सही कहा अमित भाई, गलती कोनी, तन्नै सही गर्व महसूस हो था मेरे ऊपर, लेकिन गलती तो मन्नै मेरी माँ के ऊपर भरोसा करके होगी। के तन्ने घर तै काढण खातर यो ए काम आजमाया के? यो तू खुद काम करण लाग रही है ये। माँ, शर्म आणी चाहिए तन्ने, शर्म आणी चाहिए। राज, आज तो तन्ने इसकी गेला यो करया है, काल नै जै या घर तै चली गई, तन्ने मैं नहीं सवाई, या मेरे घर तै और रुपये नहीं आ पाए, तो तू मन्ने काढण ती भी नुए कर देगी। हाँ, कर देगी, कर देगी, क्यों ना? एक काम करां हम, हम सारे इस घर तै लिकड़ जावां, हाँ, फिर एकली रहिए तू। क्यों, तन्ने इस घर में कोई सुहांदा तो आते नहीं। मैं गलत सूं। गलत सै माँ तू, आज तै पहले क्यां तै कोनी मानी तन्ने या? कड़े कड़े झुकवाओगी हमने, कड़े कड़े बेइज्जती करवाओगी म्हारी? आज तै पहली कदे तेरे स्यामी नहीं बोले, खुद मजबूर करे माँ तू तेरे स्यामी बोलण खातर। हम राजी कोनी। मैंने सोची थी मेरे बालकां नै दुख ना होगा, मेरे बालकां तै सब क्यों करूंगी। तो तू जिंदगी खराब करण पर चाल पड़ी, दुख क्यां तै ना होगा माँ? अरे एक बात बता ना माँ, तेरे बालक तो बालक, हम किसे के बालक ना, जिनकी जिंदगी गेल तू नु खेलण लाग रही है। के बुरा करया तेरा, नु तो बता दे। जै अमित आज या सच्चाई ना बतावै ना माँ, अर तेरे कहे तै मैं यो काम कर द्यूं, सारी जिंदगी भी भगवान मन्ने माफ ना करे रे। बस इब के फायदा है बार बार बातां नै घुमाण का? सही है माँ, इब मन्ने इस घर में रहणा भी कोनी, तेरी छत्र छाया में तो जमा भी कोनी रहणा। चल स्याणी, कर ले बैग पैक। तू भी पैक कर। बाबू, चल, एकली रही जागी, जद इसकै अक्कल आ जाएगी ना, जिद सही हो जाएगा। नहीं माँ, ये न्यू सरिये ना टपकावै, इतनी भली कोन्या माँ, जितनी भली बन के दिखाण लाग रही है तू। तो तम क्यों जाओगे इस घर तै? चौधरण, थारा परिवार है अर बिखरण ला रहा है, बचा लो इसने, ये भी मौका है थारे धोरै। देख, देख, अरे बड्डे बालकां नै समझांदे सुथरे लाग्या करें, ना कि बालक बड्डा नै। के कहण लाग रही है? आज भी इनकी यही सोच सै, जो तन्ने इन गेली करया है ना, जै और कोई होवै, रूह भी कोनी करे माँ, रूह भी देखे भी कोनी माणस कानी। अरे ये फिर भी तेरे बारे में सोचण लाग रहे हैं। अब देख, तेरा परिवार बिखरण लाग रहा, बचा ले इसने, बचा ले। हाथ जोड़ण आली सजा बहुत कम है। पुलिस नै बुला दो और मन्ने पकड़वा दो, क्योंकि तुम इस घर तै किते ना जाइयो। अगर गुनहगार हूँ तो मैं हूँ, मन्ने कुछ ना सोचा किसी के बारे में। पुलिस तेरा इंसाफ ना करे माँ, तेरा इंसाफ तो ये ऊपर आला ही करेगा। कीड़े पड़ पड़ मरेगी ना, जब तेरे समझ में आओगी। बस कर दिया मन्ने, मन्ने इस घर में रहणा है कोनी। तन्ने चालणा मेरे गेली तो चाल, नहीं तू भी आड़े रह, मैं एकला जाऊं फिर। ना जा गुल्लू, मैं सच्चे मन तै हाथ जोड़ूं, मैं किसे नै कोनी काढती। यार चौधरी। चौधरी, हाथ ना जोड़ो। कति हाथ जोड़ के कहूँ, मेरी गलती है। आज मन्ने एहसास होया, जब बालक माँ बाप नै छोड़ के जा तो कितना दुखी हो जाए। मैं के भित्ता कै टक्कर मारूंगी आड़े एकली। मेरे बालक, मेरी बहू धोरै रहेंगे। कोई बात नहीं, कर दो माफ तो। बेटा। मैं कौन सूं माफ करणिया? माफ करनी है तो तू कर। बस रो ना। तो तेरे गैल हो रहा है ना। चुप हो जा। हाँ, जै भी इस परिवार नै सांभ के राख लेगी ना, तो देर ना हुई है। काजल, तू अच्छा, तो चुप हो जाए, रो ना। चलो, चाय पानी पीवां सारे जने बैठ के। चुप हो जाए।